जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आघू बाढ़बो अउ बात करबो राजधानी रायपुर के। बालक दास जयंती के अवसर म अमसेना गांव म मंत्री शिव कुमार डहरिया के आगमन होइस अउ गुरु बालक दास जयंती के शुभारंभ करिस। ए अवसर म ग्रामीण अउ क्षेत्र के लोगन ल कई विकास कार्य के सौगात घलो दिहिस। अही कड़ी म न्यूज़ 36 संवाददाता चेतन पुरैना ह चुनाव म करे गए बेरोजगारी मन बर बेरोजगारी भत्ता के बारे म चर्चा करिस, त मंत्री शिव कुमार डहरिया के बयान आघू आइस। कहिस के 2003 म भाजपा ह सब ल 500 रुपया देहे के घोषणा करे रहिस, लेकिन 15 बछर ले भाजपा ह कुछु करेच ही नइ हे। मंत्री कहिस, हमन ह जेन बोले रहेन, ओह धीरे-धीरे पूरा होही अउ ओमा कोई दिक्कत नइ आय। 18 दिसंबर के शपथ लेके बाद 17 से माननीय मुख्यमंत्री जी रायपुर में शामिल हो। सामाजिक एकता के लिए अउ हमर छत्तीसगढ़ के लोगन के विकास के लिए जोन काम करे रहिस हे, अउ ओला लोगन ओकर काम से प्रभावित होके ओला एक न्यायाधीश के रूप में, राजा गुरु के रूप में ओला पदवी दे रहिस हे। निश्चित रूप से ओकर हमन सम्मान करत हन अउ समाज ला अउ लोगन ला आग्रह करत हन कि बाबा बालक दास जी जो रास्ता बताए हे, जो काम बताए हे, अन्याय अत्याचार से लड़के लोगन ला न्याय के काम होना चाहिए ओकर, तो वो काम ला आगे बढ़ाए के लिए हमला सब मिल के काम करबो तो नहीं। लगभग छत्तीसगढ़ में कई जगह धरना प्रदर्शन होवत हे युवा बेरोजगारी भत्ता ला लेके, युवक लिए का प्रयास करत कांग्रेस? देखिए, घोषणा तो भारतीय जनता पार्टी 2003 में कर रहिस हे, 500 रुपये बेरोजगारी भत्ता सब ला देबो करके, तो वो तो 15 साल में कुछ करिस नहीं, लेकिन हमन जो बोले हन वो काम ह धीरे-धीरे सब काम ह होही, ओमा कोई दिक्कत नहीं।